तीसरे दिन खटावे लगल हो। दुइयो दिन ना अइला भइले हमारा, तीसरे दिन खटावे लगल हो। ए रजऊ छूटल नाही देह के हरदिया, दरदिया बढ़ावे लगल हो। ए रजऊ छूटल नाही देह के हरदिया, दरदिया बढ़ावे लगल हो। नंदिनी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। म्यूजिक बाय अभय बाबा। मन करता राग धोके रोई। राउर घरवा के काम नहीं होई। मन में सबर नइखे ताहारा, बेरी बेरी अढ़ावे लगल हो। ए रजऊ छूटल नाही देह के हरदिया, दरदिया बढ़ावे लगल हो। ए रजऊ छूटल नाही देह के हरदिया, दरदिया बढ़ावे लगल हो। राउर मन हरे छन खाली बनले रहता। काहे बोली काहे सबर न धरता। अपने तो पढ़े लौका कहारा, हमरो के पढ़ावे लगल हो। ए रजऊ छूटल नाही देह के हरदिया, दरदिया बढ़ावे लगल हो। ए रजऊ छूटल नाही देह के हरदिया, दरदिया बढ़ावे लगल हो। नंदिनी रिकॉर्डिंग स्टूडियो।